घणी देर के तो नहीं बैठे हो, पर आप हार भी गए होगे तो मैं इब आपकी हार तार दूंगी, क्योंकि इब तक आपने ज्ञान सुना है, इब तक बैठे बैठे ज्ञान सुनो थे। तो कौन हो थम? बन गए सारे आत्मा। मौज होगी फिर तो। कुण कुण आत्मा बन गए, एक बार हाथ ठाइयो। और जो हाथ नहीं ठांदे वे के हैं? वे और किमे तो नहीं समझा अपना आपने। तो देखो, परमात्मा ने ज्ञान सुनाया आके ने। असल में जो भगवान ने ज्ञान सुनाया है ना, वो सिर्फ ज्ञान कोनी। ज्ञान कहने ते न्यू लागे है जणु ठीक ठाक जिसका काम चल रहा है, ठीक ठाक जिसके कमाई है, ठीक ठाक बालक हैं, सही है ना, जो लोग, उन खातर एक फालतू का धंधा है ज्ञान सुनना सुनाना, इसा लागे। पर भगवान ने जो ज्ञान सुनाया है इब आके ने, वो असल में सही मायने में देखा जा तो के है, एक जीवन जीण का तरीका है। इब जीवन जीण का तरीका तो थमने सारा ना आवे है, फिर भगवान ने या के सूझी, थमने आवे है जीवन जीना? जीना आवे है? कोनी आंदा। माता जी न्यू कहे कोनी आंदा, क्योंकि दो चीज होवे हैं, एक तो जिंदा रहना और एक जीना, ये दो बात है, एक कोनी। जीवे तो आदमी न्यू सोचे, डॉक्टर देखेगा, हाँ, नाड़ी भी ठीक ठाक चाले है, सांस भी ठीक ठाक चाले है, तो यू आदमी जीवे है। पर जीना किसने कहेंगे? जिस जीवन में हंसी हो। हंसना तो लोग भूले गए, क्योंकि सिर्फ रोआ पीटी रहेगी, लड़ी जा हैं, रोई जा हैं। खाना है, भूख लागे है, तो जहां तक कमाना मजबूरी है, खुशी की बात कोनी है। तो परमात्मा आया है जीवन जीना सिखाण। हम भूल गए थे, हम जिंदा लाश हो गए थे। आदमी चाले फिरे है, इसका मतलब यो कोनी कि उसने जीना आवे। उसने दो चार बालक पैदा कर लिए, इसका भी यो मतलब कोनी कि उसने जीना आवे। उसके घर ने प्लाट है, प्रॉपर्टी है, इसका भी यो मतलब कोनी कि उसने जीना आवे। तो फिर जीना किसने कहेंगे? जब आप अपनी एक एक मिनट का, एक एक सेकंड का हिसाब राखो ने कि मन्ने सारा दिन में के कमाई करी। देखो, आपने दो चीज सीखी आज। पहला चित्र जो आपने सुना, उसमें दो चीज सुनी होंगी आपने, एक आत्मा और एक शरीर, दो है ना। उसमें ते आपने बताया आंदी कि आप सारे आत्मा हो। चीज दो है, एक तो जो दिखे है, हाथ, पां, कान, नाक, ये सारी चीज दिखे हैं आपने, और एक जो दिखदी नहीं। जो दिखे है उसका नाम शरीर है, जो नहीं दिखदी उसका नाम आत्मा है। शरीर एक गाड़ी है और आत्मा एक ड्राइवर है। आत्मा करे है, शरीर एक माध्यम है जिसकी सहायता ते करे। तो ये दो चीज हुई। तो इसमें ते हम कुण हाँ? इसमें ते हम कुण हाँ? अरे बोलो भाई, आप सारे के हो? आत्मा हो। तो दो चीज होई, तो दोनों खातर काम करना चाहिए कि एक खातर? थारा दो बालक हो तो एक की रोटी पोणी चाहिए कि दोयां की? दोनों की। सासुर सुसरे दो हैं तो एक की सेवा करनी चाहिए कि दोयां की? दोनों की। जब दो हैं तो दोनों खातर करना पड़ेगा। इब थारे धोरे भी दो चीज होगी, एक तो थाम खुद आत्मा हो, दूसरा थारा शरीर है। आत्मा खातर भी करना है, शरीर खातर भी करना है। इब मैं पूछूंगी, अक थम किस खातर के करो हो? तड़के उठे, थम चा बनाई, किस खातर बनाई? हम बाबा पींदा है ना, मन्ने बेरा बाबा खातर बनाई, उसका नाम लेके आप पी जाए हैं सारी। नाम तो लेवा, हाँ बाबा। नाम ले हो ने, पर पी जाओ हो आप। हाँ, देखो हम कितना झूठ मूठ बको द्यां हां। न्यूए जब यो करा ना देवी की कढ़ाई, बोला देवी खातर करी है, देवी तै कै कटोरी खुआई? एक चम्मच भी नहीं। बस उस दिन तो दिखा दिखा दी, अक या तेरे खातर बनाई है, अर खा गए आप सारी। तो हमने तड़के चाय ते शुरू करया, किस खातर बनाई वा? शरीर खातर बनाई ने, शरीर खातर काम आओगी। फिर हमने रोटी चढ़ाई, किम्मे बनाया चाहे, किस खातर है? फिर कुर्ते धोए, किस खातर है? फिर बुहारी काढ़ी, घर किस खातर है? शरीर खातर। बेड झाड़ा और किमे करया, फ्रिज में सामान जचाया और के खेत में गए, भैंस का काम करया, ये सारे किस खातर हैं? शरीर खातर। ये न्यू सोच के बताओ, तड़के उठण ते लेके न रात ने सोण ताईं आत्मा खातर के करया? उस खातर भी कोई काम है इसा जो उस खातर करया हो, जो ही तोड़ के खाते में जांदा हो? एक भी नहीं करया। फिर या अच्छी बात होई कि माड़ी बात होई? हमने शुरू में ही कही थी, दो हैं तो दोयां खातर करना चाहिए। शरीर के तो लाग रहे हो जमा, उठदी है रात ने सोण ताईं, और आत्मा जो कि मेन है, गाड़ी और ड्राइवर में ते, गाड़ी का ड्राइवर का दोनों का ध्यान रखना चाहिए कि मेरी गाड़ी के लागे रहोगे, ड्राइवर मरो भूखा। या तो वह हो रही है, आत्मा ड्राइवर है, उस खातर थम कुछ नहीं करदे और लगातार उसने पेले राखो हो, क्योंकि काम कुण करे है सारे? आत्मा करे है, शरीर के माध्यम ते। तो जब थम उस खातर किम्मे नहीं करोगे, उस ताईं कोई खुराक नहीं देनी, उस ताईं कोई रेस्ट नहीं देना, उस ताईं कोई ताकत नहीं देनी, यो तो इसा हो गया, मोबाइल के गैल पड़ रहे हो, चलाई गए, चलाई गए, फिर डेड तो होएगा, चार्जिंग भी तो चाहिए। आत्मा बैटरी है, आत्मा एक बैटरी है, एक एनर्जी है, एक शक्ति है जो इस सारे शरीर ने चलावे है। अर वा शक्ति, वा बैटरी थारी डेड होली। क्यों होली? थमने खुद ही बताया, थमने उस खातर किमे करया नहीं। अर करया क्यों नहीं उस खातर? उसका भी कारण है, क्योंकि थमने बेरा ही कोनी के करना है। आत्मा खातर करां के? भाई शरीर रोटी खांदा हो, आत्मा गाजर पाक खांदी हो तो ले उस खातर भी बना दें थोड़ा, लेकिन आत्मा तो कोनी खांदी। इस दुनिया की सारी की सारी चीज जो दिखे हैं, वह तो शरीर के काम आने की चीज है, क्योंकि यो सारी दुनिया के है, यो तो शरीर है का है सारा खेल इस दुनिया में। तीन लोक का चित्र समझा होगा ना इब? नीचे का लोक सारा का सारा किसका पसारा है? पांच तत्वां का। शरीर भी क्यां ते बना? पांच तत्वां का। आपके घर में, खेत में, दुकान में जितनी भी चीज है, जितनी आप देख सको हो आंख्यां ते, जितनी भी आप सुन सको हो, देख सको हो, छू सको हो, वो सारी की सारी चीज पांच तत्वां ते बनी हुई है। आत्मा इसते ऊपर की चीज है। तो आत्मा जब दिखदी नहीं, तो उस खातर खाना भी इसा चाहिएगा जो दिखे कोनी, भीतर की ये चीज है। कि जिस तरह अगर अंदर कोई प्रॉब्लम है, तो उसने खत्म करण खातर भी अंदर ए कोई चीज भेजनी पड़ेगी। कई बार डॉक्टर के कहे हैं, तेरे भीतर बुखार है, तो फिर गोली भीतर देनी पड़ेगी ना, ताकि वो बुखार ने खत्म करे। इब मान लो किसी के पेट में कैंसर हो गया, वो कैंसर फूकना है, तो थारी चूल्हा आली आग ते के फूके है वो? के करना पड़ेगा उस खातर? उस खातर भीतर आग भेजनी पड़ेगी जो उसने भीतर ते जला दे, जिसका नाम कीमो कहे हैं डॉक्टरां की भाषा में। बात समझ में आई? जड़े जो चीज है उस खातर समाधान भी उसाए करना पड़ेगा। तो आत्मा दिखदी नहीं, तो उसकी एनर्जी, उसकी शक्ति, उसकी चार्जिंग वा कित ते आवेगी? उसका कड़े ते ल्यावां? तो उसका बताया परमात्मा ने इब धरती पा के, जो तीसरे चित्र में थमने समझा कि परमात्मा का परिचय के है और वो काम के करे। थम सारे के सारे आत्मा जो बिल्कुल खोखली, बिल्कुल खाली होगी। इब परमात्मा आया है, वो है सुपर एनर्जी, वो ताकत देगा आत्मा ने। सारी की सारी आत्मा उसने ताकत मिलेगी। भगवान आया है धरती पे और वो न्यू कहवै है, ईब मेरे तै कनेक्शन जोड़ो, मैं फुल चार्ज कर दूंगा थारी आत्मा नै। उसका तरीका के है? उस खातर भगवान आके नै कुछ एक चीज सुणावै है, जिस तरह परमात्मा याद करणा है। आपका नाम क्या है? आपनै मैं पहली बार देखी हूँ, इससे पहले आप मन्नै याद कर सको थे? कोनी याद कर सके थे, क्योंकि इससे पहले इन्नै मेरे बारे में बेरा ही ना था, याद क्यूकर करेंगे? लोग के कहवैं हैं दुनिया में, अक हम सारे भगवान नै याद करां हां। भाई, के याद करो हो? भगवान के बारे में बेरा तो कोनी। जब एक आदमी के बारे में नहीं बेरा, हम उसनै नहीं याद कर सकते, तो परमात्मा नै क्यूकर याद कर सकां हां? याद करणा के हो है? आप अपने पापा नै याद करो, आप अपनी मम्मी नै याद करो, तो क्यूकर याद करोगे? उनकी बातें तो याद आऊंगी। मेरी मम्मी न्यू कह्या करदी, इस बात पे मेरे पापा न्यू कह्या करें, या ए चीज तो कहंदे होंगे। उनकी बात याद आणा मतलब उन्नै याद करणा। तो परमात्मा की बात याद करणा, वो है परमात्मा नै याद करणा। इब परमात्मा के बारे में बेरा ही नहीं, के बात बताई उसनै, वो किसा है, उसका नाम के है। आज तो आपनै बेरा पट गया, भगवान का नाम के है? शिव। और परमात्मा का रूप के है? ज्योति बिंदु। जिसे थम हो उसा ए थारा बाप है। वो कह्या करें ना, बिलाई सै के पाछे ही जे जा। तो ये आदमी है, बच्चा है आदमी का, तो उसका बाप भी आदमी होगा। तो न्यू ए हम आत्मा हां, तो म्हारा बाप भी परमात्मा है, आत्मा ही है वो भी, बस परम लाग रहा है उसकै, क्योंकि वो म्हारै सारां तै फालतू ताकत है, फालतू गुण है, फालतू ज्ञान है, फालतू शक्ति है, इन सारी चीजां का वो सागर है, म्हारा बाप है। तो परमात्मा नै ईब आके बताया कि मेरा परिचय हो गया, ईब मन्नै याद करो, मन्नै जितना जितना याद करोगे उतना थारी बैटरी फुल होंदी चली जाएगी। यू काम करणा है। तो इस खातर करणा के पड़ेगा थमनै? रोज परमात्मा की 1 घंटा सुणनी पड़ेगी, यू काम करणा पड़ेगा। रोज नहीं सुणोगे तो फिर भूल जाओगे। मान लो आज थमनै 1 घंटा, 2 घंटा ये चीज सुणी है, तड़के तै ही थारै ये चीज याद रहेंगी, सारी तो नहीं, इनमें तै कुछ एक चीज याद रहेंगी। फिर तड़के फिर आके सुणोगे तो फिर रिवाइज हो जाएंगी, फिर पक्का हो जाएगा। परसों फिर सुणोगे तो फिर और पक्का हो जाएगा। तो न्यू अगर एक दिन सुण के छोड़ द्यां तो फिर हम भूल जावांगे, वा चार्जिंग फिर खत्म हो जाएगी। या 24 घंटा में 1 घंटा आप खातर सुणना जरूरी है। इससे फायदा के होगा? रोज जो सुणोगे, थमनै जितनी भी दिक्कत है घर में, उसका समाधान मिलेगा। थम न्यू सोच लो, इब जुकर थम बीमार हो रहे हो, डॉक्टर के कहेगा, ले या दवाई ले जा और 3 दिन में फिर दिखा जाइए। फिर वो देखेगा ना दवाई का असर के होया। तो यो जो परमात्मा का ज्ञान हम रोज सुणां हां, यो एक तरह तै यूं समझ लो दवाई। आज ले ली, इसतै फर्क पड़ेगा, तड़के फेर आके लेके जाणी पड़ेगी। किसे किसे की घणी बीमारी हो तो डॉक्टर न्यू भी कह दे, तन्नै तो एडमिट होणा पड़ेगा, आड़ै राखूंगा, क्योंकि लगातार दवाई देगा फिर वो। तो थारै में तै किसे की घणी परेशानी होंगी तो हम एक बार की बजाय दो बार सुणन की कह देंगे। वो तो बीमारी देख के नै देखा जाएगा ना, किसकी कितनी बीमारी है। तो परमात्मा इस टाइम आके नै न्यू कहै, मैं सारां नै ठीक करण खातर आया हूँ। भगवान सारां नै ठीक कर देगा। थमनै न्यू लगदा होगा, मैं तो कदे नहीं ठीक हो सकती, मेरी बीमारी तो किसे पे भी ठीक ना होवै। इसा ही लाग्या करै, सबनै अपनी परेशानी इसी ए लागै है। वो एक आदमी था ना, एक गुरुजी धोरै चला गया, वो न्यू बोला, भाई जिसकी जितनी समस्या है ना, अपनी पोटली बांध के ले आइयो और मैं ले लूंगा उनकी सारी समस्या। उसनै अपणी बांधी पोटली और ले गया। वो न्यू बोला, गुरुजी, ये समस्या ले आया हूँ। न्यू बोला, भाई धर दे। उड़ै घणी पोटली रखी थी और भी। न्यू बोला, एक बदले में तन्नै लेणी पड़ेगी, अपणी धर दे, और ये कितनी धरी इनमें तै एक ठा ले, बदले में तो लेणी पड़ेगी ना, कोई चीज दोगे तो कोई चीज ल्यो भी गे। तो उसनै देख्या, एक छोटी ही पोटली धरी थी, उसनै वा ठा ली भाज के अर अपणे आली धर दी। थोड़ी देर तो बैठा रहा अर थोड़ी देर पाछै अपणी वा धर के नै अर वा अपणे आली ए ठा ली। ये तो तू ले आया था। न्यू बोला, महाराज जी, या दूसरी पोटली ठा तो ली, पर इसमें के राखी हो? मेरे आली समस्या तै भी बाहर लिकड़ आवै, फिर मैं उसका के करूंगा? मेरे आली नै कम तै कम मैं जाणू तो हूँ। तो हरेक आदमी नै न्यू लागै है, जणू मेरी बहुत भारी है, पर सारी ए समस्या इसी है। जिसके जाड़ में दर्द हो रहा है, उसनै न्यू लागेगा, जाड़ का दर्द बड़ा खतरनाक हो है। अर जिस दिन पेट में हो जा रात नै, उस दिन न्यू लागेगा पेट का तो और भी भूंडा हो है, लागे है ना? तो सारी समस्या खराब है अर हम सारे समस्या में हाँ, लेकिन भगवान नै आके के गारंटी दी, हम निश्चिंत कर दे, न्यू कहे मैं आ गया ना कि थारी सारी समस्या खत्म कर दूंगा। जचे है, जचे है? थोड़ी थोड़ी। म्हारे तो शक रहा था भीतर, अक बेरा नी कदे नै पीसे मांग ले तड़के। यो 7 दिन का कोर्स पूरा हो जागा, फिर कदे न्यू कह माता जी संदूक खोल के एक एक तीळ ले आइयो। ताम निश्चिंत हो जाओ। देखो थारा कुसुम्बी में पहला तै रोज सुणे हैं, उन पै पूछ लियो। किसे पै पीसे नी मांगे, किसे पै तीळ नी मांगी, किसे पै और किमे चीज नी मांगी, किमे कोनी चाहिए हमने। फिर हम क्यां तै धक्के खांदे हांडां? थम न्यू सोचोगे भाई जाडा भी है, हम भी सो जांदे, कांबळ तो सै म्हारे भी। हम के सोचो, आड़े चाह पीण आए हैं, इतनी तो पी भी ना ली है। तो हम चाह पीण भी कोनी आए, अर म्हारे घर में काम भी है, छोड़ के आ रहे हैं। आधा पड़ा पाओगा जो छोड़ के आए हाँ, कोई नी पाछे तै करणिया, जाके करणा है, चाहे रात के 10 बज जाइयो। थारा एक ही ढाल, किसे के डांगर हैं, किसे के छोटे बालक हैं, किसे के बीमार है कोई, किसे ने छोड़ के, हम सारे काम करणिये आदमी हाँ, जो थारे धोरै आए हाँ, अर खुद ही करणा पड़ेगा। तो ईब सोचो, अर दिमाग में भी फर्क नी लागदा होगा, हम ठीक ठाक जचां हाँ। लागदे होंगे ठीक ठाक से, भगवान की बात बताण लाग रहे और दिमाग फर्क तो हो ही रहा है। ये भगवान की बताण लाग जावे ने, तो उसने न्यू कह दिया करे, यू पागल हो लिया। तो ईब ठीक ठाक आदमी अर हम भी आए इसे कसूता जाडा में, अर थाम भी नी पड़न दिए घरां, थाम भी आ जाओ, आ जाओ, हम भी कट्ठे कर लिए, हम भी। तो फेर या कहाणी के है भाई, क्यों नी पड़न देंदे हम, अर खुद भी क्यों नी बैठदे? क्योंकि भगवान ने न्यू कह राखी है, दुनिया का थोड़ा सा टाइम रह गया, खत्म होण आली। अर दुनिया खत्म होण तै पहले मैं आ रहा हूं, या चीज सबने बता दो, क्योंकि मैं सबका बाप हूं, थारा भी बाप है। इब थारा बेरा थारे धोरै पहुंचाए बिना तो हम मर भी नी सकां थे। तो ज्यां तै हम न्यू सोचां हाँ, इतने जीवां हाँ, इतने यू काम जितना करया जा अपणा कर दे, क्योंकि शरीर का भरोसा तो किसे का भी कोनी। शरीर छूट जा, मन माने सुणाणिये का छूट जा, मन माने सुणाणिये का छूट जा, फिर कित होवांगे थामने? आत्मा कड़ै गई, बेरा कोन पाटे, शरीर छोड़े पाछे कित जावे। तो परमात्मा ने या ड्यूटी लगाई, अर या ड्यूटी खुशी तै क्यों करां हाँ? थामने जितना सुणावां हाँ ने, म्हारी खुशी बढ़े है। थारे में तै एक जणा भी अगर खुश हो गया अर उसकी समस्या खत्म होगी, अर वो न्यू कह देगा न्याल होगे, थारा भला हो, या बहुत बड़ी बात नहीं? इससे दुआ कट्ठी होवेंगी, अर वह दुआ ए काम की चीज है जो गैल लेके चालांगे। किल्ले तो एक की जगह जे चार बध गए तो आड़े छोड़ के जाने पड़ेंगे, फिर इसी उल्टी चीज के क्यों खोली भरी? जब छोड़ के आड़े जाना है तो आधा ध्यान उस पे लगाओ जो गैल लेके जानी है, वह इकट्ठी करनी है। तो परमात्मा ने बताई कि कुसुम्बी में भी घणी ए रह रही है, उनने सारा ने इकट्ठे करो और उनने सुणा के आओ, अक उनका बाबू आ रहा है और ठीक कर देगा सारी चीजें। तो थम सारे मिलोगे? मिल रहे हैं हम तो। जो मिल रहे हैं वह नहीं बोलो, जो नहीं मिल रहे हैं वह। थम सारे सुनोगे? थम सारे सुनोगे? थमने सांस क्यां कोनी आंदा? देखो, परमात्मा बाप है अपना सबका, एक सै, कई भी कोनी, भगवान एक है ना, अर आवे भी एक बर है इस टाइम। कदे थम न्यू सोचो ये बालक बड्डे हो जाएंगे, हम ठाले हो जावांगे ना, फिर परमात्मा की सुन लेंगे, इतना आड़े ना बैठा रहे थारी बाट में। थोड़ा सा टाइम खातर आया है, इसे टाइम पे सुन सको हो और इसे टाइम पे अपनी सारी मुसीबत खत्म कर सको हो। यू बेरा भेजा है उसने। देखो, वो जाने, थम जानो, सुनना हो तो सुन लियो, और नहीं तो फिर उस ताईं खबर देनी पड़ेगी, क्योंकि मर के तो उसे धोरै जाना है, और किते ठिकाना कोनी जाण का, और मरना जरूर पड़ेगा। जब मरां भी गे, जावां भी उसे धोरै गे, तो जांदे ए पूछेगा, अक मन्ने भेजे थे वह सुनाण खातर, थमने उनकी बात पर भरोसा क्यां कोनी करया, मेरी सुनी क्यां कोनी? फिर अपना सोच लियो के जवाब देना है, जै नहीं सुनो तो। ठीक है, बाकी ईब परमात्मा आ रहा है, जै मिलना हो तो मिला सकां, देखना हो तो दिखा सकां। ठीक है, तो एक छोटा सा गीत सुनाऊं, फिर थारी छुट्टी करांगे, जड़ाई मरदे होगे।